जय जोहार, मैं हूं अनुज शर्मा। वो आप सबसे एक बात कहना चाहत हूं, वो बात ये है कि छत्तीसगढ़ राज बने 16 बछर हो गए हे, लेकिन अब बेरा आ गए हे कि छत्तीसगढ़ी, हमर माई भाखा में, छत्तीसगढ़ी में पढ़ाई होना चाहिए, वो कक्षा 1 से होना चाहिए, पहली कक्षा से पढ़ाई शुरू होना चाहिए। छत्तीसगढ़ी में एमए के पढ़ाई तो चालू हो चुके हे, लेकिन अब प्राथमिक शाला में, हाई स्कूल में भी छत्तीसगढ़ी भाखा में पढ़ाई लिखाई शुरू होना चाहिए। ये बात हम सब झन बर जरूरी हे, काबर कि हमन अपन माई भाखा में, जेन ला सब झन मातृभाषा कहिथे, ओमा हमन सबसे ज्यादा प्रभावशाली तरीका से अपन बात ला रख पाथन। तो ज्यादा अच्छा होही हमर प्रदेश बर, हमर देश बर कि एक छत्तीसगढ़ी भाखा के अलग पहचान बने, अउ हमर यहाँ अलग-अलग साहित्यिक रचना हो, अउ व्यवहार में भी हमर छत्तीसगढ़ी के उपयोग हो सके। पूरा प्रदेश में छत्तीसगढ़ी ला राजभाषा बनाए जा चुके हे, राजभाषा आयोग के गठन करे जा चुके हे, लेकिन छत्तीसगढ़ी ला अभी भी ऐसे लगथे कि जेन जगह में होना चाहिए, वहां नहीं पहुंच पाए। तो आप सबसे मोर निवेदन हे कि छत्तीसगढ़ी में बात करव, व्यवहारिक बात करव, चिट्ठी पत्री लिखव। प्रदेश में जतका कार्यालय हे, ओमा आप छत्तीसगढ़ी में चिट्ठी लिख सकत हव, तो काबर ना ये बात के शुरुआत करे जाए, अउ हम सब झन करन, अपन घर में छत्तीसगढ़ी बोली में बात करन, अपन लइका मन के नाम छत्तीसगढ़ी वर्ड में रखन, छत्तीसगढ़ी शब्द में रखन। ये प्रयास हम सब झन कर सकत हन। आप सबसे मोर आग्रह हे कि छत्तीसगढ़ी में लिखबो, पढ़बो अउ बात करबो। इही अभियान से सब झन जुड़ जन। आप सब झन ला बहुत बहुत शुभकामना हे। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी।